श्रीकुलदेवी गुप्तरक्षा स्तोत्रम्। नमस्ते गुप्तरूपेण कुलसंरक्षणेश्वरी, भक्तानां वरदा नित्यम् दुर्गां दुष्टविनाशिनी। कुलदोषप्रशमने त्वं शक्तिः परमेश्वरी, गृहशान्तिप्रदात्री च नमो गुप्ते नमोऽस्तुते। पितृशापहरं देवे ग्रहपीडा प्रणाशिनी, रक्ष मां सर्वदा माता भवदया नमोऽस्तुते। दुश्चिन्ता दुःस्वप्ननाशे त्वं हि शरणदायिनी, गूढसेव्ये महेशानि कुलदेवी नमोऽस्तुते। सर्वरोगहरां देवीं सङ्कटत्राणकारिणीं, शुभदां मङ्गलां देवीं नमामि कुलदेव्यताम्। सदा गुप्तगृहस्थायै मातृरूपेण संस्थिताम्, श्रीं ह्रीं क्लीं बीजरूपां तां वन्दे भक्तिपरायणाम्। नारीणां कुलरक्षायै नराणां च कृपालुके, गूढमन्त्रजपप्रिया नमस्ते कुलपूजिते। दीनबन्धुं कृपामय्यं दारिद्र्यं हरवल्लभे, त्वमेव मातरं जान्मे रक्ष मां भयतः सदा। गूढपूजा समायुक्ता ये त्वं भक्त्या स्मरन्ति च, तेषां कष्टं नश्यन्त्येव सिद्धिर्भवति निश्चिता। एषा रक्षा कुलस्तुतिः गुप्तदेव्यै समर्पिता, यः पठेत् श्रद्धया नित्यम् स जातो न भयङ्करः। नमस्ते गुप्तरूपेण कुलसंरक्षणेश्वरी, भक्तानां वरदा नित्यम् दुर्गां दुष्टविनाशिनी। कुलदोषप्रशमने त्वं शक्तिः परमेश्वरी, गृहशान्तिप्रदात्री च नमो गुप्ते नमोऽस्तुते। पितृशापहरं देवी ग्रहपीडा प्रणाशिनी, रक्ष मां सर्वदा माता भवदया नमोऽस्तुते। दुश्चिन्ता दुःस्वप्ननाशे त्वं हि शरणदायिनी, गूढसेव्ये महेशानि कुलदेवी नमोऽस्तुते। सर्वरोगहरां देवीं सङ्कटत्राणकारिणीं, शुभदां मङ्गलां देवीं नमामि कुलदेव्यताम्। सदा गुप्तगृहस्थायै मातृरूपेण संस्थिताम्, श्रीं ह्रीं क्लीं बीजरूपां तां वन्दे भक्तिपरायणाम्। नारीणां कुलरक्षायै नराणां च कृपालुके, गूढमन्त्रजपप्रिया नमस्ते कुलपूजिते। दीनबन्धुं कृपामय्यं दारिद्र्यं हरवल्लभे, त्वमेव मातरं जान्मे रक्ष मां भयतः सदा। गूढपूजा समायुक्ता ये त्वं भक्त्या स्मरन्ति च, तेषां कष्टं नश्यन्त्येव सिद्धिर्भवति निश्चिता। एषा रक्षा कुलस्तुतिः गुप्तदेव्यै समर्पिता, यः पठेत् श्रद्धया नित्यम् स जातो न भयङ्करः। श्रीसिद्धकुञ्जिका स्तोत्रम्। शिव उवाच शृणु देवि प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम्, येन मन्त्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत्। न कवचम् नार्गला स्तोत्रम्, कीलकम् न रहस्यकम्, न सूक्तम् नापि ध्यानम् च
न न्यासो न च वार्चन कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठ फलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तुते चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां श्रीं श्रूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यम् गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा शिव उवाच शृणो देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापः शुभो भवेत् न कवचं नार्गला स्तोत्रम् कीलकं न रहस्यकम् न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठ फलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै
बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चेचाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धाम धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां श्रीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा आं पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा शिव उवाच शृणो देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत् न कवचं नार्गला स्तोत्रम् कीलकं न रहस्यकम् न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चेचाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां श्रीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा आं पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा शिव उवाच शृणो देवी प्रवक्ष्यामि
कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापः शुभो भवेत् न कवचम् नार्गला स्तोत्रम् कीलकम् न रहस्यकम् न सूक्तम् नापि ध्यानम् च न न्यासो न च वार्चनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलम् लभेत् अतिगुह्यतरम् देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयम् प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणम् मोहनम् वश्यम् स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी जाग्रतम् हि महादेवी जपम् सिद्धम् कुरुस्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तुते चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धाम् धीम् धूम् धूर्जटे पत्नी वाङ् वीङ् वुङ् वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां श्रीं श्रूं मे शुभम् कुरु हुं हुं हुङ्काररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यम् गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा शिव उवाच शृणु देवि प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापः शुभो भवेत् न कवचम् नार्गला स्तोत्रम् कीलकम् न रहस्यकम् न सूक्तम् नापि ध्यानम् च न न्यासो न च वार्चनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलम् लभेत् अतिगुह्यतरम् देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयम् प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणम् मोहनम् वश्यम् स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी
नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चेचाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धाम धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा आं पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा शिव उवाच शृणो देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापः शुभो भवेत् न कवचं नार्गला स्तोत्रम् कीलकं न रहस्यकम् न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चेचाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा आं पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे
अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष्य पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा। शिव उवाच शृणु देवि प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापः शुभो भवेत्। न कवचं नार्गला स्तोत्रम् कीलकं न रहस्यकम् न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम्। कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम्। गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा। नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी। जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे। ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तुते। चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी। धां धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शूं मे शुभं कुरु। हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः। अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा। पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे। इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष्य पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा। शिव उवाच शृणु देवि प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी जापः शुभो भवेत्। न कवचं नार्गला स्तोत्रम् कीलकं न रहस्यकम् न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम्। कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम्। गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वते मारणं मोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालै ज्वालै ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल।
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा। नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्यै च निशुम्भासुरघातिनी। जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे। ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते। चामुण्डा चण्डघाती च येकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी। धाम धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां श्रीं शूं मे शुभं कुरु। हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः। अं कं चं तं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटै त्रोटै दीप्तं कुरु कुरु स्वाहा। पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे। इदं तु कुञ्जिका स्तोत्रं मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती। यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धि ररण्ये रोदनं यथा।